प्रयाग क्वीन। आगे का सब मुराय मास्क लगा है। आगे जाके करना। संगवारी हो, अभी हमन आए हन थिएटर। अतना जल्दी जल्दी में आए हन, मैं, भाभी अउ साक्षी, मूवी देखे बर। दृश्यम 2 लगे हे हमर इहाँ, तो एकरा हमन ह टिकट ले डलेन। चलो अंदर मूवी देखथन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मूवी देखे ला आए हन। देखो, मूवी अभी चालू नहीं है, टिकट मिल के बैठ गए अपन अपन सीट में। देखो, अउ मिलथन आप मन ला मूवी चालू होई त। तो संगवारी हो, मूवी चालू होए से पहले कोई दूसरा मूवी, आने वाला मूवी के ट्रेलर दिखाथे ना, तो एकरा भेड़िया मूवी के ट्रेलर दिखात रहिस हे, जो कि एकदम मस्त लगिस हे। ओकर ट्रेलर देख के ही मजा आ गे। तो मूवी कतना बढ़िया होही, ऐसे लगिस। तो एकरा हमन ह मूवी देख के एंजॉय करत हन। वैसे हमन ह दृश्यम 2 देखे बर आए हन एकरा। तो मूवी चालू हो गे रहिस, देखत देखत कब इंटरवल होइस हे पता ही नहीं चलिस। नहीं है सिक्का, चलो 5 रुपया कम नहीं कर। संगवारी हो, इंटरवल भी बोला है यार, इंटरवल बोली यार। हाँ, एकदम गाँव वाली इंटरवल बोले संगवारी हो, एकदम पेलथे। तो अभी देखो पॉपकॉर्न, पॉपकॉर्न खाए बिना तो मूवी देखे के मजा ही नहीं आए ना। और ना समोसा, तो पॉपकॉर्न और समोसा लेके आ गया। अभी थोड़ा देर बाद मूवी चालू होही, तब तक मजा लो आप मन हमर मन साथ। लेकिन इतना ठंड लगा संगवारी हो, चाय पिए के मन करत, लेकिन इहाँ चाय नहीं मिली। सामने टपरी लेके आबो, चलो चल देख। खाते जाओ, खाते जाओ। UFO presents। संगवारी हो, इंटरवल के बाद, इंटरवल बहुत ऐसे लगथे कि इंटरवल कब खतम होही ऐसे कहिके, तो एकरा इंटरवल के बाद मूवी फिर से चालू हो गे रहिस हे। लेकिन हमन ला ना बहुत ज़्यादा ठंड लगत रहिस हवे, तो हमन ना एकरा समोसा पॉपकॉर्न के साथ सोचत रहेन कि काश चाय मिल जतिस, लेकिन थिएटर में उहाँ चाय नहीं मिलिस हवे। अउ समोसा के साथ तो चाय पिए के अलग ही मजा है ना, तो बहुत टाइम से हमन सोचत रहेन कि चाय मिलना चाहिए, चाय मिलना चाहिए। हमन सोचत रहेन कि बाहर से लेके आ जान का, फिर मूवी आ जाही ऐसे करके सोचत रहेन, तेकर सेती नहीं गे हन। अउ देखत देखत मूवी चालू भी हो गे वापस से, तो फिर से हमन मूवी एंजॉय करेन। अउ दृश्यम 2 मतलब लास्ट भी हो गे, मूवी खतम भी हो गे एकरा। उसके अंदर है, दूसरी वो जो उसके बाहर है, और तीसरी दुनिया वो जो वो इन दोनों के बीच अपने लिए बनाता है, जिसके बिना वो जी नहीं सकता। मेरे लिए मेरी फैमिली वो दुनिया है, उनके लिए मैं कुछ भी कर सकता हूँ, किसी भी हद तक जा सकता हूँ। फिर कोई चाहे मुझे मतलबी कहे या खुदगर्ज। ये मूवी के लास्ट सीन हरे, देखो एकरा थिएटर खाली भी हो गे। चलो अब घर जाथन हमन ह। ये मूवी से मूवी इतना सुपर डुपर जबरदस्त, बहुत ही एक नंबर रहिस, मजा आ गे। तो आप मन ला कैसे लागिस मूवी, मतलब आप मन देखे तो नहीं हो, अगर देख डरे हो तो बताओ कि आप मन ला मूवी कैसे लागिस हे, और नहीं देखे हो तो जाके देखो संगवारी हो, एकदम जबरदस्त है। ठीक है, मिलथन एक नया वीडियो में, आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज मोर संगवारी के बर्थडे है, स्कूल संगवारी के, तो आज फिर से हमन बर्थडे पार्टी मनाए बर जावत हन, बर्थडे सेलिब्रेशन करे बर। चलो आप मन ला दिखात हो और बर्थडे सेलिब्रेट करते हैं, चलो। हमन आए हैं संगवारी हो वीआईपी कैंटीन। कुछ नहीं हुआ। बिना चश्मा के अच्छा दिख रहा है। सब अच्छा दिख गया। ऐसे एती बर ला ले, तै कर। संगवारी हो, आज एकर बर्थडे प्रशांत के। प्रशांत, तोला लाल भाजी पसंद है कि कोई कमेंट कर रही है इसे? चला लाल भाजी पसंद, लोकेश तो नहीं आ रहा। क्या आना टूरा जल्दी। हाय लीलेशा। संगवारी हो, चाउमीन आ गई, हमर मन के ऑर्डर है। सबसे पहले चलो साक्षी निकाल दे। तो संगवारी हो, शाम के हमन एकरा अपन स्कूल संगवारी के बर्थडे सेलिब्रेट करे बर आ रहेन। हमर प्रशांत के बर्थडे रहिस आज। तो आज ना हमर बहुत सारा संगवारी मन ह नहीं आए रहिस हवे, हमन चार पांच झन बस ही आए रहे हवन। तो बहुत एंजॉय करे हन हमन एकरा। तो सबसे पहले हमन ह गेन वीआईपी रोड, वीआईपी रोड के कैंटीन में एकरा हमन चाउमीन ऑर्डर करेन, जे कि बहुत ज़्यादा टेस्टी संगवारी हो। अगर आप मन वीआईपी रोड आहू ना, तो यहाँ जरूर आहू। यहाँ के पाव भाजी अउ चाउमीन ना बहुत ही टेस्टी, एकदम सुपर डुपर टेस्टी है। अब एकरा मोर दोस्त मन कुछ कुछ कहात हे, आप मन सुन लो, वहू मन ह कुछ कुछ बोलना चाहत। नहीं दिखत रे। दिख नहीं रहा आपको, लेकिन इसमें देख लो। क्या? प्रशांत खात हे। खाए में डिस्टरबेंस होथे भाई। लीलेश्वर, प्रशांत, साक्षी और वैशाली। तो बाबू बाकी मन नहीं आए। उदास है। बाकी हमर संगवारी मन नहीं आए। फिर हमन एकरा मंगाए हन पनीर चिली। हमन जब भी वीआईपी रोड आथन, तो हमर सर्कल में काकरो भी बर्थडे रहे या कुछ भी, अगर वीआईपी रोड आन, तो पनीर चिली ऑर्डर करथन, कंपलसरी है, काबर कि बिना पनीर चिली ऑर्डर करे हमर मन के ऑर्डर पूरा नहीं होए, काबर कि यहाँ के टेस्ट बहुत ही जबरदस्त रथे। तो एकरा पनीर चिली के भी खासियत मोमोज के जैसे ही है कि वो गरम तो रथे, मुंह में नहीं जाए, लेकिन ओला देख के ना रहा भी नहीं जाए। तो वही तो बहुत ही ज़्यादा जबरदस्त टेस्ट रहिस एकर। आए हन the star pizza, pizza house. तो चलो यहाँ पिज्जा खाथन। मोला तो पसंद नहीं है पिज्जा वगैरह। संगवारी हो, देख सकते हो यहाँ के सेटअप कितना मस्त है। तो हमन मन के ऑर्डर आ चुके हैं, जो कि हरे चीज़ कॉर्न पिज्जा। अब संगवारी हो, मैं पिज्जा नहीं खाऊँ। काबर नहीं खास? नहीं खाऊँ। खाबे ना रे। मऊ खींचो ना, रुक जा। रुक जा। मुझे भी खींचने दे भाई। इसने डाला। फिर यहाँ से हमन एक जगह अउ गे हन। आप मन कौन कौन मोर जैसे हो, जेला पिज्जा खाना नहीं पसंद? मोला तो बिल्कुल भी नहीं पसंद। फिर हमन गे हन जय माता दी मोमोज। यहाँ से मोमोज खाए बिना कोटा पूरा नहीं होए। फिर मोमोज खाए के बाद हमन लास्ट ऑर्डर करेन फ्रेंच फ्राइज, जो कि बहुत ही ज़्यादा टेस्टी रहिस हवे। तो फिर हमर मन के सेलिब्रेशन यहाँ पे कंप्लीट होइस हवे। तो ठीक है, आज के वीडियो ले बस अतके दूरे रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।